बताव हम का कही हमरा कुछ समझ में आते नहीं कि सानी गोते के बबुआ ले गई गैया के सानी गोते दी देवर बबुआ इतना काम धाम सब करत रही सब छोड़ देले भाई के जन का यहाँ के धैले बाटे तनियो से हमरा बुझाते नहीं खे करी से का करी कहा तक ये देवर बबुआ आखिर रउआ के कुछ भइल बाजी बताते नहीं खे नंदो फोन करत तड़ी कि का भैया के भइल बाटे आखिर बताइहन तबे नु त कुछ बताते नहीं खन पहले तो कोनो बतिया हमरा से कहत हूं रहन मुंह लगले कि हां भौजी हई बतिया अब त हमरा से मुंह खहू नहीं खन बोलत कि जन कैसे मुंह थोथ ऐसन कह के बैठा रहतन आखिर बताइहन तबे नु कि हां हमरा उ लड़की नहीं के पसंद हमरा दिल में कोनो और बाइसन तब नु आखिर इधर से उधर कहूं बात होई मगर कोनो बतिए नहीं बतावत गदा भ के हो गइल भाई सब केहू कहता कि का होता हर देवरा के अभी बियाह ना भइल चाची के लड़का के छोटका के हो गइल अब हमनी के ना मुंह में करी खपोताता चल जन होता घर में ठीके होता आखिर पूछही के परी कि का एकरा में राज बाटे भौजी भौजी हो का हजी का करत रहू अब कुछ ना जी सारा फोन घोरत रही कपड़ा गुते खाती का बोले का करते कनी टी-शर्ट खिचला हो ल रोटी सटा ना पीछे हम खींच के रख देले बानी तू एक पेन लेती तनी हम कहां जाता है कहां जात के दुआरवा पर किनो मत जाए ना रो चल दिन तावर नहीं किना आ तुम कहबू ना तो हम नहीं जाई हां हम जाइबो बिना कहले तारा तू कहबू तबे जाई तब मत जाए भौजी हां मक लगता अपना घर में बनी का था घर में बड़ी हां जल्दी खाना ना खा लेनी खाना खाई ना हो तू खेबू तो हम दूसरे के हाथ से खाई ना आ कौन है कि ताहे के रख दीदी आ बका रे भौजी आदमी का काल दीदी बोलावत रही बोलाओ तो ये जानत नहीं हो काहे खाती हां तो अन्य सुनने बात मत कह मैंने कोने कदम के हम नहीं जानते कुछ पूछन तो उनके पूछ का पूछी हन का पूछत तू जानत नहीं हो हम तो जानते बनी तो सुनो बताओ बैठ हम ई जानता नहीं घर में समझी हम के करा खातिर रहे नी रौरे खातिर रहे नी ना तो हम घर में ना रहती अरे चिंता जन कर भौजी के करे द बियाह ना हां कोई तरह से टेंशन ना लेने हमरा का ई ना ई मत सोची कि हमर मंगे में सिंदूर हाउ डलले बनत उना हम रौरे हैं अरे अब इहे कुल बुझाता हमर नहीं जानकारी है ऐसे कर लू आ तू चिंता मत कर हम आवते तन बहरी ले ठीक बा के ना ठीक बा कितना यहाँ के अच्छा है यहाँ के शादी हो जी तो कैसे हम रह में हम सोचे नहीं एगो हमार मर्द मुझो सब बाटे ओकरा से हमर बोले तन को मने ना करेला का को हम दीदी का नहीं है को हम शादी विवाह करे के पर उनका माना कर देम जात मैं हमरा से प्यार करम त उनका जरूर माना कर देम तन के चली घर में वहां टी-शर्ट कहां बा खोज के रख देना तो आइम ना तो फिर चिल्लाए लागम कि टी-शर्ट दो बार अरे ये बैठल बानी शंकर जी त भाई आवत ही लगल है का भाई हां बोलो का हाल बा हाल तो ठीक है बा अपने बताओ अच्छा ही बताब अगुआ भाई रस का भइल सदिया सेट भइल तहार शादी हमरा करे के बाद बात बनैले बड़ा जैसा देख भाई कॉले हमरा बियाह नहीं करे के अरे भाई कॉले हम कहत नहीं बियाह को हम का करम ज्यादा कि हम बूढ़ा तनी का अभी अरे मान लो कि आखिर करब तब न तोहरो के कोई करे वाला आई घर में करे वाला के देखे वाला मर्द आजकल के डेट में कोई पूछता कोई के अरे बियाह करब तो कमाए के पड़ी तब नु खर्चा चली तो हमारा बस के नहीं खे तो हम कमाई जाए बेजा छोड़ के गांव ऐसन मत कहो कमाए के देखा पूरा देश कमाता ठीक नु हां पूरा देश कमाता बियाह कल भाई हो अरे चलो तू हमरा पढ़ाओ मत अभी सब पढ़ल बानी ठीक बानू जा तू अरे कल भाई कल देखो कल बियाह कल भौजी भौजी हो का जी हां सुनिए जी का जी बैठी काम बा का कहत देखिए बबुआ जी रउआ से एगो बात कहे के सोचतनी का ओ दिन के तो अगुआ इला संतारा हुआ भागा देनी कह देनी कि न छो हमरा के मत पढ़ावा जाए जी से जल्दी जा जा उ बेचारा चल गेले सन अगुआ रउआ से कौन उठू दुश्मनी रहसन कनी के भागा देनी बताई आओ तो हमरा बियाह करे बा अभी तो हम कनी कहि त ना बियाह करम काहे के जे राखियो कनी को कनी तो दिल टूटी अब का गदहा हो गई पाड़ा बनम का ई बताई अब कब माने अब आवरी का दूसर जवानी है कि अब दूसरा में बियाह तो होई कौन कहीं कि हमार राजेंद्र साहब ने हमर उनकर लइका के लाइट भागत रे मुंह के तो हमार भागता राजेंद्र घर के बात ना कोनी जी हां चिचा पर हमरा बियाह अभी नहीं करेगा तो जाने हमारा बियाह हो गई छोटकियों के बियाह हो गई मछली के बियाह हो गई अब एगो घर में छोटकी के जरूरत बा अब उ आ जाई त बताई घर में केहू नहीं खे
घरे दुआरे रही न रउआ आखिर काहे नहीं कि करत बिया इहो तो बताई में हम बड़ भौजाई बाई माई दाखिल बाई कहम नु कि हां भौजी हम कोनो लड़की से प्यार करेनी ओहे हमर प्यार हम ना करेनी हम सुनी देखो हमर बतिया दिल में हमरा धसल बिया हम ओकरे से करब तबे नु आदमी कुछ बात बतिया हन रउआ कुछ कहते नहीं कि अपने में गुमसुम लगइले बानी तो अभी तो कहत जे बियाह करे के आ कलम बियाह हो तो रहे तो हमरा घरवा कब जानू जा कमाए तो हमारा कमी नहीं ना बाहर जाके ठीक बनू हम ऐसे बियाह ना करब अभी हम अपन देखम हमर कहियो लोक लाग जी तो अपन काम धाम ध लेम तब जे बियाह करम अभी अरे बात चुप रही पटा के जन का बोलत रहे नी बोलत रहनी सब के सब लइका कहलन जानू कि बियाह ना कर हमरो भैया रहे नु तो कहत रहे कि बियाह ना करब आ जब बियाह हो जाला एगो से दूगो से तीन गो आदमी होखे नु तो सबके पता चल जाला कि नहीं अब हम कमाई अपन लइकवा के का पहनाई मौगी के का पहनाई ना तो हम जानत नहीं तो हमर जाए तो हम अभी बियाह ना करब तो हम जानी के का टेंशन बा हमरा बियाह ले हमरा करे के तो कहम ना तो बियाह कर दे देखिए बाबू रउआ बढ़िया से कहते जानत नु कि हमरा के बेटा जैसन माने नी अब रउआ बियाह कर ली ना तो हम बियाह वन ना करब छोड़ो हमरा के ई कैसे करतनी जी हई मुंह चमका के होने गईनी कोनो ई लइका गुजारा में हम कहतनी कोनो बतिया तो सुनते नहीं की अब हमरा कौन उपाय लगावे के पड़ी जा तनी मामा जी के बोलाई मैं कहम ए मामा जी रउए या इनका के समझावे खातिर कैसे कि ऐसे नहीं खन समझत बताव बिया हो जी त ई लइका बढ़िया ना रहता ने छु छु कइले रहतड़न ना बात सुनतड़न ना कोई के बात के जवाब देता खाली इनका मुंह में रटले बानू दिमाग में कि ना करम बियाह के जन का इनका भइल बा क्या करते हो टी-शर्ट बा हमारो मिलल हां जी मिलल का कहते हैं बोले अच्छा तो कौन रखले बानी छाता पर रखल बाबू हां पसर ले का कहता है का कहता नहीं सुनला ना वो का होत रहे बात कहाँ रहू तो ध्यान कहाँ रहता था हम ना सुन रहे बताएं सब कुछ हमारा के देखा तो कि तबाह कइले बता बियाह कले भौजी तनी मने बोलत तड़ी हमने हां बोल त जाई कर ली शादी ये ना सोचता नहीं अब तो तू कह दे तक शादी हम कर लेनी तो के जानी रे अपन भौजी के बात में आके कहिए लेनी तो एगो बात कही हम तारे ले का कहे भैया के कह न हां कहबू न हां जी कह कहियो भैया लेनु हां तो हमारा के बाहर लिया चली हां और वो जे कमाई में हम रहब जे हां हम आई बोझे तो नहीं जाने फिर या भैया जान तो दिन में ड्यूटी करे तो हम रात में करब उ रात में करे तो हम दिन में करब आ उ जे रहल जे राउर त उपाय बड़ा नीके बाटे हां तो ये एगो हमरा उपायो लौकत है जले भागले में ठीक बा ना तो दिमाग पागल हो जाई त सुनते सुनी कैसे हम जाइन जाई जैसे दीदी बानी कहम कि देख हेता तो सियान सियान लइका बोला सन आ तू घर द्वार छोड़ के जाता लू कमाए का कौन बताई तो जब दू कोई हमनी के रहम जे तो कहल ना जाई तो बनावे खियावे खातिर रात में ड्यूटी अपनी करे हन पारा परी तो के बनाई दू आदमी के खाना ए जी देखिए हम तो चले के चल में से कह रहा और हम कभी भी साथ ना छोड़म बताई पर डर लगता दीदी हमारा के का को हम का अरे वो कुछ ना कहियन तनी फुसुलावा उनका के अपन मर्दा के बताई हमरा कुछ समझ में नहीं के कैसे तो करी त का करी ना तो हम ही एगो बढ़िया उपाय तारे के बतावत तनी ना हां आ चला जो बाहर एकदम हां आ वो जे फिट फाट कइल जाई एकदम ठीक है बा कहताई ऐसे कह रहा हम कबो छोड़िए ना सकिने आ वो जगह रह जी त अपन साथे रह जी ना हो ना तो ये देखो हम हमरा के बहुत फसावत जाई जा समझ भौजी कहते बियाह कल ना ई सब में बात मत करी हम जातानी घर में बबुआ पापा से मोबाइल घर में बैठे जातानी बतियावे का कहतानी बतिया के एकदम एथी कल ना तो देखो हम तारा बिना रह ना पाई भौजी ठीक बनू ना जी ऐसे काहे रे बोलता ठीक बा चाय बतिया लियो आ खाना खाइम ना हम खाना हमरा ठीके नहीं खिलावे तू कंफर्म करत हो जाए के बाबा कह दे तोरा खाना खा ले में हां हम मान जियनु तो खाना खा ले ठीक बा चली हम बतिया के बताइए हमरा के ठीक बा जाई देखई का हम बतावत तनी कोइलन देवर बबुआ नु हो गए छुटकी सुने ने का दीदी कुछ ना सुन बैठे जी इहे चाहतड़ी घर में का हजे इहे चाहतई घर में कह दे कि हां इहे चाहतई का हो गइले आपन मरद पर मन नहीं है भावते त भइल का जी देवर बबुआ से तोर का चक्कर चलता है हमार का चक्कर चलता है बाबू ये बाबू बापू माई के में ले आते तड़ी अपन आदत सुधार ले तोर आदत बहुत बेकार हो गेल बटे हम अपन आदत सुधार ले बानी ठीक ना सुधारवाई मत हमारा आदत है त कह दे समझ में कि हां हुए हमर मरद हवन ए भर सकने उ नहीं खन बियाह कर काहे जी काहे के कही कहते बार आदत सुधार समझ ले बूटी तो कहिए देम ना हमें कहे के बा कहे के बा लगत हम गलत जगह ही आ गेल बानी आदत नहीं सुधारत त जाई जैसे गलत जगह रख में तो जाते बनी तोर बुबाई ठा में सोचे तड़ी के हमारे में उ रहा से हैं
जाई जाई जब देखा था टेरा उड़ा के भइल जना हम तो ये सोचते बानी कि शादी मत हो के उमें के देखा अब कैसे तोहरा के चलावता नहीं भइल चढ़ा के। जी नमस्कार प्रणाम मैं खुशबू सिंह। नमस्ते प्रणाम हम बनी पुष्पा सिंह। देखा नहीं है जौन अभी हमने के वीडियो बनैनी है जौन पारिवारिक वीडियो रहे और ये वीडियो बना के रवा सबके दर्शनी है जा यदि रवा सबके वीडियो अच्छा लागल होई तो दिल से लाइक करम शेयर करम कमेंट करम।